चौवैद्यकेन योपाकरोत्तम प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिं शान्ति शान्ति शान्ति। યોગ અને આસન એવી પ્રક્રિયા છે કે જ્યારે કરીએ ત્યારે કંટાળો આવે, શરૂઆતમાં એમાં મજા ન આવે, પણ તમે 5-6 દિવસ કરશો પછી તમને કે ખરેખર આખું વર્ષ આ કરવું જોઈએ. ફરી પાછા 2-3 દિવસ પછી આપણે ભૂલી જઈએ અને એની મજા આપણે ગુમાવી દઈએ છીએ. મને લાગે છે કે આપણી જે ભારતીય યોગ પ્રણાલી આખી છે એ ખૂબ જ ઉપયોગી છે. અને મેં જોયું છે, હું છેલ્લા 2000થી તો રેગ્યુલર, આમ તો હું સ્પોર્ટ્સનો માણસ છું, એટલે સ્પોર્ટ્સમાં એક્સરસાઇઝ જુદી છે અને આસન અને પ્રાણાયામ જુદું છે. આપણા સન્માનીય પ્રધાનમંત્રીએ આખા વિશ્વને જે આપણી જે આગવી એક વિશ્વગુરુની આપણી જે ઓળખ હતી એ આપણા સાંસ્કૃતિક વારસો અને આ યોગ પ્રાણાયામની આખી એક યોગિક પ્રક્રિયા હતી. એને ઇન્ટરનેશનલ લેવલ ઉપર લઈને પ્રધાનમંત્રીએ આખા વિશ્વને એના કલ્યાણ માટે વસુધૈવ કુટુંબકમ એની જે ભાવના હતી અને એને કારણે આજે આંતરરાષ્ટ્રીય યોગ દિવસ તરીકે આપણે ઉજવી રહ્યા છે. મારો અનુભવ એમ કહે છે કે તમને અત્યારે થોડીક પહેલે દિવસે, કારણ કે શરીરને ટેવ નથી એટલે જે મસલ્સ એ ખેંચાશે એટલે મીઠું પેઇન પણ થાય. નાનું એવું શરીર, દરેકના શરીર અલગ છે. ઘણાને જે અંગ એના ખેંચાણા હોય છે એની ક્ષમતા કરતાં વધુ ખેંચાય તો એને 2-3 દિવસ કળતરાઈ થાય, દુખાવો થાય, પેનકિલરે લેવી પડે, લઈ લેવી. પણ એને પછી સતત જો તમે કરશો તો તમે ઘણા બધા જે નાના મોટા એજિંગના પ્રોબ્લેમ છે એ પ્રોબ્લેમને પણ તમે દૂર કરી શકશો. તમે જોયું હશે કે હું કેટલાય વર્ષથી આમાં તેલ નથી નાખતો મારા વાળમાં, પણ મારા નેચરલ વાળ એ કાળા છે. I am running now 63 is completed and running in the 64. એનું કારણ માત્ર ને માત્ર કોઈ હોય તો પેલા સ્પોર્ટ્સમાં રહ્યો અને પછી પાછો યોગ પ્રાણાયામ રેગ્યુલર કરું છું. તમારી અંદરથી મન એમ કહેતું હોય તો એક દી ન કરે તેનાથી હું ફેર પડે છે. આ બે પ્રકારની પ્રકૃતિવાળા માણસો છે. એક બહુ જિદ્દી છે અને એ એક એની કોસ્ટ કરવા માંગે છે અને દુનિયાની કોઈ તાકાત પહોંચી શકે નહીં. અને એ ગમે ત્યાં સ્પેસ લઈને ફ્રીડમ લેવા માંગે છે, એને તમે રોકી પણ નહીં શકો. તમને ખબર છે કે આપણા બાળકને આપણે હજારો વખત કીધું હોય કે બેટા આ કરની, બેટા આ કરની, અને બેટો માને જ નહીં. જ્યાં સુધી સ્વમની અનુભૂતિ ન થાય ત્યાં સુધી આ યોગિક ક્રિયાઓ છે એની તમને મજા જ ના આવે. હું તો બહેનોએ તો ખાસ કરવાની જરૂર છે. ભાઈઓ તો હજી પણ બહાર જઈને થોડુંક ચાલતા હશે. ઘણા બહેનો છે એ ચાલવાની પ્રક્રિયા કે આવી બધી પ્રક્રિયાથી દૂર થઈ ગયા છે. એમણે લાંબો સમય કામ કરવું હશે, આનંદિત રીતે કામ કરવું હશે અને જીવનનો આનંદ પણ લેવો હશે. જે શરીર જેનું સારું છે એ જ લઈ શકે છે, બાકી પૈસા કંઈ જ કામ આવતા નથી. એટલે ઘણા લોકો કહે છે કે મની ઇઝ સમથિંગ બટ ઇટ ઇઝ નોટ એવરીથિંગ. હું એવું કહું છું, હેલ્થ ઇઝ ધ હાઈએસ્ટ ગેઇન ઓફ ધ હ્યુમન લાઈફ. હેલ્થ જેવો કોઈ બીજો મૂલ્યવર્ધક છે જ નહીં. અને એ કરવું હોય તો તમે કોઈ પણ એક એક્સરસાઇઝ, કઈ નહીં તો હું તો કહું કે રજિસ્ટ્રાર સાહેબ ટેબલ ટેનિસ બે નખાવી દેવા જોઈએ. એક બહેનોનો ને એક ભાઈઓનો. 5:30 જેને રમવું હોય કામ નહીં કરે તો ચાલશે, એ રમે ટીટી. એક તો પ્રયોગ કરો, એક ખાલી પ્રયોગ કરવાનો છે. 2 ટેબલ લાવી દેવાના, એક બહેનોનો ને એક ભાઈઓનો.
5:30 પછી જેને કામ નથી કરવું ને રમવું છે તેને રમવા દેવા જોઈએ. આજે એ રમશે, એ ફિટ રહેશે, એ આનંદિત રહેશે તો તમારું કામ વધુ સારું કરશે. ફિટ એ જ રહી શકે કે જે આ બધી પ્રક્રિયાઓની અંદર હોય. તમને બધાને યોગ દિવસ માટેની 21 તારીખ માટેની તૈયારીની શુભકામના પાઠવું છું. આપણે બધા ભેગા થઈને એ ભારતીય જે પરંપરા છે જે યોગ પ્રાણાયામની એ આપણે બધા કરીએ. કારણ કે ઘણાને આ નહીં ભાવતું હોય, કોઈ વજ્રાસનમાં બેસી નહીં શકે, ઘણા બધા પ્રોબ્લેમ હશે, પણ જો તમે રેગ્યુલર કરશો તો 1 મહિનાની અંદરમાં તમે બધું જ કરી શકશો. અને હું તો ત્યાં સુધી કહું છું કે હું તો દરરોજ 5:30 અડધો કલાક એ દરેક કર્મચારી માટે એક્સરસાઇઝનું એક સેશન રાખવું જોઈએ. 5:30 આવે, 6 સુધી એક્સરસાઇઝ કરે ને 6 વાગે ભલે ઘરે વહી જાય. લાંબે ગાળે એનોય ફાયદો છે. મૂળભૂત જે વિરાસત છે આપણી યોગની, એમાં બધા ભેગા થઈ અને કરીએ. એ માટે આપ સૌને મારું ભાવભર્યું આમંત્રણ પણ છે. ઈશ્વરને પ્રાર્થના પણ કરું કે તમને બધાને એ સદવિચાર આ પ્રાણાયામનો બધાને આપે. આપણું કલ્યાણ થાય, એમાં બીજાનું પણ કલ્યાણ થાય, એવી જેની વૃત્તિ છે એ જ સદભાવના કેળવી શકે. બાકીના લોકો સદભાવના ન કેળવી શકે. તો આપ સૌ સારી રીતે કરો. હવે આગળ એ છે એટલે આપણે બધા ભેગા થઈને કરીએ. अब यहाँ से हाथों को सामने की तरफ लाएंगे, हाथों में स्थिरता बनाए रखें, सक्रियता बनाएंगे और हथेली को धीरे धीरे नीचे गिराएं. अब इसे हम लोग श्वास के साथ में करते हैं. श्वास को भरते हुए हथेली को ऊपर की तरफ पलटेंगे, श्वास को छोड़कर कोहनी को मोड़ें, कंधे के पीछे वाले हिस्से को छूएंगे. श्वास को भरते हुए हथेली को सामने की तरफ खोलेंगे, श्वास को छोड़ते हुए हथेली को नीचे गिराएंगे. वापस से करेंगे. श्वास को भरते हुए ऊपर, श्वास को छोड़ते हुए कंधे के पीछे वाले हिस्से को छूएंगे, श्वास को भरते हुए सामने, श्वास को छोड़ते हुए हथेली नीचे. वापस से श्वास भरेंगे, श्वास छोड़ेंगे, श्वास भरेंगे, श्वास छोड़ेंगे. बहुत अच्छा धीरे से आएगा. श्वास भरनी है, श्वास को छोड़ते हुए हमें कोहनी को पास में लाना है. श्वास भरते हुए हृदय को फैलाएंगे, श्वास को छोड़ते हुए आगे लेके आएंगे. वापस से श्वास भरेंगे, श्वास छोड़ेंगे, श्वास भरेंगे, श्वास छोड़ेंगे. श्वास को भरते हुए हाथों को फैला. यहाँ से विपरीत दिशा की हो जाएंगे, यानी कि कोहनी को नीचे से सामने की तरफ. अब ऐसा क्या, अपने बाएं हाथ को बाएं तरफ लेके जाना है ताकि अच्छा सा खिंचाव आपके बाएं तरफ की गर्दन में आ जाए. अब आपने धीरे से गर्दन को ढीला छोड़ते वापस आ जाएंगे. यही प्रक्रिया हम दूसरी तरफ दोहराएंगे. बाएं हाथ से दाएं कान को पकड़ लें, हाथ को ऊपर से ला करके दाएं हाथ को बाहर की तरफ खींचेंगे. श्वास भरेंगे, श्वास को छोड़ते हुए धीरे से पैरों को अच्छे से हिलाएं ताकि आपके पैरों की तरफ रक्त का संचार और ऊर्जा का संचार हो सके. अपने जोड़ों को आराम की अवस्था में ले जाएं, रिलैक्स करेंगे. मांसपेशियों को भी पूरा शिथिल छोड़ेंगे, यानी कि रिलैक्स करेंगे. कोई गद्दी, कंबल या कुशन कुछ भी आप नीचे से रख सकते हैं. वो थोड़ा सा मोटा होना चाहिए, लगभग 2 से 3. अपने पैरों की अंगुली पे लेके जाएं. हम लोग करने जा रहे हैं पादांगुली नमन. अब यहाँ से अपने पैरों की अंगुलियों को देखें और उन्हें फैलाने की कोशिश करें. एक एक कर और अच्छे से फैलाएं. ध्यान आपका अंगुलियों के साथ ही टिका रहेगा. अब श्वास को छोड़ते हुए अंगुलियों को आगे की तरफ खींचें. बहुत अच्छे. यही प्रक्रिया को आप दोहराते हुए अंगुलियों को खींचें. श्वास को छोड़ते हुए आगे की तरफ खींचें. श्वास को भरते हुए अंगुलियों को चेहरे की तरफ लाएं. श्वास को छोड़ते हुए अंगुलियों को आगे की तरफ खींचें. वापस से श्वास को भरते हुए अंगुली चेहरे की तरफ, श्वास को छोड़ते हुए आगे. इस तरह से हमारा पादांगुली नमन. पंजे को सामने की तरफ खींचेंगे. फिर से श्वास को भरते हुए पंजे को ऊपर की तरफ को खींचेंगे और श्वास को छोड़ते हुए घुमाते हुए आगे की तरफ लेके जाएंगे. बहुत अच्छे. चलिए करते रहिएगा. श्वास और प्रश्वास के साथ जगह से बाहर की तरफ को निकालें. इसके बाद अपने बाएं हाथ से अपने बाएं पंजे को पकड़ें. दाएं हाथ से अच्छे सहारा यहाँ लें और टखने को आगे की तरफ गोल घुमाएं. जब आप अपने हाथ से करेंगे, हम लोग दूसरे पाँव से करेंगे. अपने बाएं पाँव को मुंह के ऊपर रखें. दाएं हाथ से बाएं पैर को पकड़ेंगे और आगे की दिशा पे गोल घुमाएंगे. यहाँ भी ध्यान देना है आपने कि टखने को एकदम से ढीला छोड़ना है.
पैर नहीं घूमेगा आपका। ये प्रक्रिया को हम लोग और दोहराते हैं। श्वास को बढ़ते हुए ऊपर लेके जाएंगे, छोड़ते हुए नीचे, बढ़ते हुए ऊपर, छोड़ते हुए नीचे, श्वास को बढ़ते हुए ऊपर, बहुत अच्छे, श्वास को छोड़ते हुए नीचे, श्वास को बढ़ते हुए ऊपर, श्वास को छोड़ते हुए नीचे। अब यहाँ से हम लोग बाएं पाँव को सीधा रखेंगे, श्वास को बढ़ते हुए लेंगे, इसके बाएं पाँव को ऊपर लेके जाएंगे और श्वास को छोड़ते हुए नीचे लेके जाएंगे। फिर से श्वास को बढ़ते हुए बाएं पाँव को ऊपर, श्वास को छोड़ते हुए नीचे, श्वास को बढ़ते हुए ऊपर। तो हम लोग अर्धचक्रीय आसन ध्यान रखिए दोस्तों, आपका हाथ आपके घुटने के पास नहीं आता है, आपका हाथ आपके जंघा के ऊपर लगा है। आराम से श्वास को अच्छे से खुल जाता है, जिससे रक्त का संचार नीचे का संचार पैरों में और भी बढ़ने लगता है, यानी कि आपको ज़्यादा हो जाएगा। ध्यान रखेंगे एक रिदम है, आपको पैरों के ऊपर नीचे करना है, बहुत जगह तेजी करना और बहुत जगह धीरे को जब से सीधा रखना है, मन सब एक साथ में ऊपर नीचे, ये हमारा श्वास पर श्वास ताकि आपकी मांसपेशियों में संपूर्ण मांसपेशियों में सुलभता बननी चाहिए, रक्त का संचार बनना शुरू होगा और संचार बनना शुरू होगा। आराम से आपको बोल रहे हैं आप 15 इस तरह से आपने आप करवा सकते हैं। अंगों के बीच में अच्छी सी दूरी बनाएं और श्वास को छोड़ते हुए अंगूठे को अंदर ले जाएंगे और अंगुलियों को मोड़ते हुए इस तरह से मुष्टिका यानी कि मुट्ठी को बनाएंगे। इस अभ्यास को हम लोग मुष्टिका मूवमेंट कहते हैं। अंगुली को महसूस भी करें, साथ यहाँ पर रुके, चलिए छोटी अंगुली को महसूस करें और उसे हिलाने का प्रयास करें, उसे हिलाने का प्रयास करें। चलिए आप मुट्ठी को बांधेंगे, फिर से श्वास को बढ़ते हुए अंगुली को खोलें और श्वास को छोड़ते हुए मुट्ठी को बांधें। श्वास को बढ़ते हुए अंगुली को खोलें, एक अंगुली को महसूस करना, आपकी आंख और आपका ध्यान पूर्ण रूप से आपकी अंगुली में रहेगा। श्वास को छोड़ते मुट्ठी को बांधें, श्वास को छोड़ते हुए मुट्ठी को बांधें। ध्यान ये रखें कि अंगुलियों को साथ में मिला लें। फिर यहाँ से श्वास को बढ़ते हुए अंगुली ऊपर की तरफ देखेंगी और इसके बाद श्वास को छोड़ते हुए हथेली आपकी नीचे की तरफ जाएगी, अंगुली नीचे की तरफ देखेंगी। दोबारा से श्वास को बढ़ते हुए हथेली ऊपर, इसे हम लोग मणिबंधन कहते हैं। श्वास को छोड़ते हुए नीचे, वापस से श्वास को बढ़ते हुए ऊपर, छोड़ते हुए नीचे, श्वास को बढ़ते हुए ऊपर, श्वास को छोड़ते हुए नीचे। बहुत अच्छे को घड़ी की सुई दिशा में गोल घुमाएंगे। श्वास और प्रश्वास सामान्य रूप से चलता रहेगा और अपनी कलाइयों को गोल घड़ी की सुई की दिशा में घुमाएंगे। बहुत अच्छे। यदि आपके कंधों में कोई जकड़न की समस्या है, दर्द एकदम से आ जाता है, तो ऐसे में एक एक हाथ करके करना, दूसरे हाथ से नीचे से इस तरह से आप सहारा दें और फिर दूसरे हाथ से